अस्सलाम वालेकुम व्यूअर्स, प्रोग्राम न्यूज़ टॉक में आवां जो मेज़बान गाज़ी झंडेर। अॼु के प्रोग्राम की शुरुआत असां कंदासीं। इस्लामाबाद में सियासी वायुमंडल इलाही गरम है। तहरीक इंसाफ़ के तरफ़ां तैयारी कई वञे पई पंजाब में KPK में असम्बलियूं टोड़न जी या बहरान पैदा करण जी वफ़ाक़ी सरकार के डिस्टर्ब करण लाइ वफ़ाक़ी सरकार बेमुकम्मल तौर ते मुतहरिक नज़र अचे पई। इस्लामाबाद में थी छा रहियो आहे, मूंसां गॾु टेलीफोन लाइन ते मौजूद आहे नाले वारो सहाफ़ी ऐं तज्ज़िया निगार शाकिर सोलंगी साहब। उन सां ॻाल्हि ॿोल कंदासीं ऐं इस्लामाबाद के हवाले सां जेके ताज़ा तरीन हाल अहवाल आहिनि उहे वठंदासीं। शाकिर साहब अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। शाकिर साहब, हींअर इस्लामाबाद में कुछ देर पहिरियां ॿुधायो वञे पियो त अॼु डॉक्टर आरिफ अलवी साहब सां नाणे वारे वफ़ाक़ी वज़ीर इसाक़ डार साहब जी मुलाक़ात थी आहे। इलाही सारा पैगाम आहिनि वफ़ाक़ी सरकार जा तहरीक इंसाफ़ लाइ जेके इसाक़ डार साहब सदर साहब जे थ्रू तहरीक इंसाफ़ जी लीडरशिप ताईं पहुचाए पियो। ऐं ही जंहिं क़िस्म जी सियासी इन्वायरमेंट आहे इस्लामाबाद में, छा थियणु वञे पियो शाकिर साहब? बिल्कुल, इसाक़ डार जी मुलाक़ात सदर सां थी आहे। सदर ममलिकत सां इसाक़ डार जूं गुज़िरियल ॾींहंनि में 3 मुलाक़ातूं थी चुकियूं आहिनि हिन महिल ताईं। ऐं पसे पर्दा हिननि जा मुज़ाकरात हुकूमत ऐं PTI जा बहाल थी विया आहिनि। PTI जीअं ई असेंबलियूं टोड़ण जी ॻाल्हि कई आहे त उन खां पोइ हुकूमत PTI खे इंगेज कयो आहे मुज़ाकरात जे लाइ ऐं शर्त हिकिड़ो रखियो आहे त इंतखाबी जेके इस्लाहात आहिनि, चूंड सुधारा ऐं निगरान सेटअप, इन जे लाइ इहो शर्त रखियो वियो आहे PTI जे साम्हूं त PTI असेंबलियुनि में वापसि अचे। ऐं सदर जे लाइ इहो ॿुधाए थो वञे त सदर ममलिकत ख़ुदि ज़ाती तौर ते बि इन जे हक़ में आहे त PTI खे अचणु घुरिजे असेंबलियुनि में वापसि। ऐं इमरान ख़ान खे सदर 2-3 दफ़ा मशवरो बि ॾिनो आहे त असेंबलियुनि में वापसि अचो ऐं वापसि अची मुज़ाकरात बि कयो हुकूमत सां। ऐं डायलॉग, छाकाणि त सियासत में डायलॉग खां सवा सियासत न हलंदी आहे, लचक ॾेखारणी पवंदी आहे, हिते ज़ाती दुश्मनियूं न हलंदियूं आहिनि। सो सदर इहो मशवरो ॾिनो आहे। हाणे सदर अॻ में नाकाम थी चुको। सदर पाण इतराफ़ कयो त मां मुज़ाकरात कराइण जी कोशिशि कई। पोइ रिटायर थियल जेको आर्मी चीफ आहे जनरल बाजवा, उन सां बि मुलाक़ात कराई इमरान ख़ान जी, उन्हनि सां बि एस्टेब्लिशमेंट सां मुज़ाकरात नाकाम थिया। वरी हुकूमत ते अटेम्प्ट करण जी कोशिशि कई वई सदर जे तरफ़ां मुज़ाकरात जे लाइ, पर सदर जो उहो अॻ में नाकाम थियो। वरी हाणे हिकु दफ़ो ॿीहर जॾहिं इमरान ख़ान असेंबलियूं टोड़ण जी ॻाल्हि कई आहे, उन खां पोइ हुकूमत इंगेज कयो आहे इमरान ख़ान खे। इमरान ख़ान जो शर्त हुयो त बाबा इलेक्शन जी तारीख़ अनाउंस कयो, तारीख़ ॾियो त असां मुज़ाकरात लाइ बि तयारु आहियूं, असां असेंबलियुनि बि अचण लाइ तयारु आहियूं। पर हुकूमत इहो चाहे पई त शर्त को बि न रखे ऐं मशरूत मुज़ाकरात न कंदासीं। इसाक़ डार बि चई चुको, वज़ीर दाख़िला बि चई चुको, पर हाणे हुकूमत शर्त रखियो आहे इमरान ख़ान जे साम्हूं सदर जे ज़रिए त PTI वापसि अचे असेंबलियुनि में त मुज़ाकरात इंतखाबी इस्लाहात ते बि ॻाल्हाइजे। मुज़ाकरात लाइ तयारु आहे हुकूमत ऐं इलेक्शन जी तारीख़, अर्ली इलेक्शन जे लाइ बि ॻाल्हाइण लाइ तयारु आहे ऐं निगरान सेटअप जे लाइ बि तयारु आहे। पर मूंखे हिकिड़ो ख़दशो इन में इहो नज़र अचे पियो त इमरान ख़ान खे शायदि इंगेज करे टाइम गेन करणु चाहींदी हुजे हुकूमत, छाकाणि त आसिफ अली ज़रदारी ऐं मौलाना फज़लुर रहमान अर्ली इलेक्शन जे हक़ में कॾहिं बि न रहिया आहिनि। ऐं हू इहो आसिफ अली ज़रदारी जो हमेशह मौक़िफ़ इहो रहियो आहे त कंहिं बि सूरत में असेंबलियूं मुद्दत पूरी कनि, असेंबलियुनि खे मुद्दत पूरी थियण खां अॻु में घर न मोकिलणु घुरिजे। वज़ीर आज़म तब्दील थिए, वज़राए आला तब्दील थियनि, आइनी तब्दीली, इन हाउस तब्दीली, इहो हिकिड़ा आइनी ऑप्शन आहिनि, उहे इस्तेमालु थियणु घुरिजनि। पर असेंबलियूं ऐं पार्लियामेंट जेका आहे उहा मुद्दत पंहिंजी पूरी करे। शाकिर साहब, आउं चाहियां थो इहो बि थोरो रहनुमाई करियो त वफ़ाक़ी सरकार तहरीक इंसाफ़ जी लीडरशिप सां ॻाल्हियुनि लाइ रुगो इहो हिकिड़ो ई सदर साहब वारो चैनल इस्तेमालु करे पई, डॉक्टर आरिफ अलवी साहब वारो, जेको तव्हां चयो पिया त 2-3 दफ़ा पहिरियां नाकाम थी चुको आहे, या ॿिया चैनल बि आहिनि PTI खे इंगेज करण लाइ गवर्नमेंट वटि? ॾिसो, ॿिया चैनल, एस्टेब्लिशमेंट जो चैनल बंदि थी चुको आहे हिन महिल, उहो तव्हांजे बि साम्हूं आहे। एस्टेब्लिशमेंट पाण अनाउंस करे चुकी आहे त असां सियासत खां परे हटी विया आहियूं, सियासत सां लातालुक़ी इज़हार करे चुका आहिनि। उहो चैनल त हिन महिल उहो बंदि आहे, ऑफ आहे। ऐं ॿियो हिकिड़ो चैनल इहो आहे पॉलिटिकल, त परवेज़ खटक आहे, असद कैसर आहे, इन्हनि बि राबता कया आहिनि। अयाज सादिक गुज़िरियल ॾींहुं पाण चयो आहे त परवेज़ खटक ऐं असद कैसर राबतो
राब्तो कयो आहे असां सां इहो चैनल एॾां बि हलाए पियो वञे पर सदर ममलिकत जो जेको मुअसर हिकिड़ो चैनल आहे जेको नज़र अचे पियो उहो सदर ममलिकत जो आहे ऐं सदर ते एतिराज़ बि अचनि पिया रज़ा रब्बानी बयान जारी करे चुको आहे सदर जे ख़िलाफ़ त बाबा सदर जो सियासी रोल हूंदो ई न आहे सदर रियासत जो सरबराह हूंदो आहे हू कंहिं हिकु सियासी जमात जो नुमाइंदो न हूंदो आहे सदर कहिड़ी हैसियत सां सालसी पियो करे ट्रियाकड़ी पियो करे ऐं मुज़ाकरात पियो कराए इहो रुगो इन जे करे त हू PTI सां ताल्लुक़ रखे थो ऐं PTI खे फ़ाइदो ॾियणु थो चाहे इमरान ख़ान खे इन ते तनक़ीद करे चुको आहे रज़ा रब्बानी बि ऐं ॿिया बि जेके आइनी एक्सपर्ट्स आहिनि उहे बि इन ते एतिराज़ उथारनि था पर पोइ बि सदर कोशिशि करे पियो त सियासी हिकिड़ो मफ़ाहमत थियणु घुरिजे सियासी जमातुनि में डायलॉग थियणु घुरिजे पर इमरान ख़ान डायलॉग कंदो न कंदो भरोसो हुकूमत खे इमरान ख़ान ते बि कोन्हे इमरान ख़ान खे हुकूमत ते भरोसो कोन्हे एतमाद जो हिकिड़ो फुक़दान जेको आहे उहो हुकूमत ऐं PTI जे विच में ज़रूरु आहे पर सदर कोशिशि करे पियो त इन एतमाद जे फुक़दान खे घटाइजे ऐं ख़तमु कजे ऐं मुज़ाकरात कराइजनि PTI ऐं हुकूमत जे विच में पर हिन महिल इहो मुलाक़ातुनि जो सिलसिलो हिन महिल जारी आहे ऐं PTI खे इंगेज करण जी कोशिशि कई आहे हुकूमत। शाकिर साहब तव्हां जीअं ॿुधायो पिया त वफ़ाक़ी सरकार त तहरीक इंसाफ़ खे इंगेज करे पई छाकाणि त हुकूमत आहे उन्हनि जो इहा कमु आहे त हू मुखालफ़त कंदड़नि खे इंगेज करे इमरान ख़ान वटि सवाइ ॻाल्हियुनि जे ऐं सरकार सां वेही मामला डील करण खां सवाइ ॿिया ऑप्शन्स डूएबल आहिनि हींअर अॼोकी पोज़ीशन में जीअं हू चवे पियो त असेंबलियूं मां डिज़ॉल्व कंदो ॿई असेंबलियूं या एजिटेशन तरफ़ वञे इहे डूएबल ऑप्शन्स आहिनि अॼोकी डेट में? मुंहिंजो ख़्यालु आहे जेको इमरान ख़ान वटि बिल्कुलु बि ऑप्शन महदूद आहिनि गुज़िरियल ॾींहुं पाण इमरान ख़ान अॼु तमामु सभिनी अख़बारनि में छपियो पियो आहे बयान इमरान ख़ान जो ऐं उन में चए थो पाण त बाबा मुंहिंजा मेंबर पंहिंजा मेंबर जेके आहिनि खोड़ सारा असेंबलियुनि जे तोड़ण जे मामले ते ख़ौफ़ज़दा आहिनि ॾिनल आहिनि ऐं घबराइनि पिया त माना PTI जे अंदरि बि जेको रिपोर्टूं आयूं आहिनि त PTI जी हिकिड़ी कमेटी ठाही वई उन बि मुखालफ़त कई उन बि इमरान ख़ान खे चयो त हीउ वक़्तु कोन्हे परवेज़ इलाही सां मुलाक़ात थी परवेज़ इलाही इमरान ख़ान खे चयो त हाली ॿ 4 महीना मोहलत ॾियो छाकाणि त वक़्तु कोन्हे हुकूमतूं हलियूं वयूं त तव्हांजी सिक्योरिटी जो मामिलो सवालिया निशान बणिजी वेंदो केरु तव्हांखे सिक्योरिटी ॾींदो न KP हुकूमत हूंदी तव्हां वटि न पंजाब हुकूमत हूंदी सिक्योरिटी केरु फ़राहम कंदो तव्हां गिरफ़्तार बि थी सघो था ऐं एॾो खोड़ सारा माना उन्हनि जे साम्हूं सवाल उथारिया विया ऐं इहो बि चयो वियो त बाबा ही इस्तीफ़ाऊं ॾियण सां या असेंबलियूं टोड़ण सां फ़ाइदो कंहिंखे थींदो नुक़सानु कंहिंखे थींदो इन जो बि जाइज़ो वरितो वियो आहे त इमरान ख़ान पाण बि कंफ्यूज़ हुयो ऐं पंहिंजे जमात वारनि बि उनखे टिॼारे छॾियो आहे ऐं उनखे थोरो इख़्तिलाफ़ PTI जे अंदरि बि ज़ाहिर नज़र अचनि पिया त इमरान ख़ान सम्झे पियो त बाबा हाणे जेकॾहिं असेंबलियूं टोड़ींदुसि त पार्टियूं बि तक़सीम थी सघे थी पार्टी टुटी सघे थी असेंबलियूं टुटण सां गॾु इन जे करे इमरान ख़ान वटि हिन महिल ऑप्शन महदूद आहिनि ऐं मुज़ाकरात खां सवाइ को चारो कोन्हे एस्टेब्लिशमेंट वारो जेको सहारो आहे उहो बि हाणे हिकिड़ी सियासी यतीम हिन महिल बणी वेठी आहे PTI त एस्टेब्लिशमेंट जूं बेसाखियूं जेके हुयूं उहे बि निकिरी वयूं आहिनि त हाणे हुन वटि ऑप्शन ॿियो आहे ई मुज़ाकरात खां सवाइ। शाकिर साहब तव्हां मूंसां गॾु रहिजो नंढड़े ब्रेक जो वक़्तु थिए पियो ब्रेक खां पोइ पाण वापसि ईंदासीं ॻाल्हि ॿोल कंदासीं सदर आसिफ अली ज़रदारी जी पंजाब जे वॾे वज़ीर परवेज़ इलाही सां सिधे राब्ते जूं ख़बरूं रिपोर्ट थियनि पियूं ऐं अरशद शरीफ़ वारो क़त्ल केस जी जेके क़ानूनी मामला आहिनि उहे डिस्कस थियनि पिया समूरी सूरत हाल ते तफ़सीली राय वठंदासीं शाकिर सोलंकी साहब खां मुख़्तसिर ब्रेक खां पोइ।